एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज लोकसभा च राष्ट्रपति हुंदे अभिभाषण उप्पर धन्नवाद प्रस्ताव उप्पर अपना परता दित्ता। उ'नें गलाया जे भारत बेमिसाल तरीके कन्नै कम्म करा करदा ऐ ते विश्व च पंजमीं सभनें थमां बड्डी अर्थव्यवस्था बनी गेदा ऐ। केंद्री गृह राज्य मंत्री नित्यानंद राय होरें गलाया जे 2022 ब'रे दौरान जम्मू कश्मीर च 111 आतंक विरोधी अभियानें च 187 आतंकियें गी मारी मकाया गेआ ऐ। भारत ने C-17 ज्हाजें राहें तुर्की ते सीरिया च मनुक्खी सहायता दे रूप च राहत समग्री, उपकरण ते राहत कर्मी भेजी दित्ते न। ते मुक्ख सचिव अरुण कुमार मेहता होरें गलाया जे जम्मू कश्मीर इस ब'रे जून तगर जल जीवन मिशन गी पूरा करी लैग। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज लोकसभा च राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पर अपना परता दित्ता। प्रधानमंत्री होरें किश गुआंढी मुल्खें दी हालत उप्पर लोऽ पाई ते आखेआ जे एह् मुल्ख कोविड महामारी, जंग ते आर्थिक मैंह्गाई करी माड़ी हालत दा सामना करा करदे न। मोदी होरें आखेआ जे अज्ज दुनिया दे सामने मैंह्गाई, भुक्ख, बेरोजगारी ते आपदा बड़ी बड्डी चुनौतियां न ते नेह् माड़े हालात च बी भारत बेमिसाल तरीके कन्नै कम्म करा करदा ऐ ते अज्ज साढ़ा मुल्ख दुनिया दी पंजमीं सभनें शा बड्डी अर्थव्यवस्था बी बनी गेदा ऐ। उनें आखेआ जे अज्ज दुनिया गी भारत थमां बड़ी मती मेदां न। प्रधानमंत्री होरें इब्बी आखेआ जे महामारी ते वैश्विक अशांति दे समें च भारत गी जी20 शिखर सम्मेलन दी मेजबानी दा मौका हासल होआ ऐ ते इस शिखर सम्मेलन च केईं सारे मुल्खें दे प्रमुख ते डेलीगेट हिस्सा लैङन। उनें आखेआ जे एह् समूलचे भारत ते इत्थूं दे 140 करोड़ लोकें आस्तै बड़े गै मान्नै आह्ली गल्ल ऐ। उनें इब्बी आखेआ जे किश ऐसे लोक बी हैन जेह्ड़े आलमी सतह उप्पर भारत दिएं इनें उपलब्धिएं थमां खुश नेईं हैन। मोदी होरें आखेआ, अपने तौर तरीकों पर जरा पुनर्विचार करें। लोकतंत्र में आपको भी आत्मचिंतन करने की आवश्यकता है। आधार आज डिजिटल लेन then का सबसे बड़ा महत्वपूर्ण अंग बन गया। आपने उसको भी निराधार करके रख दिया था, आप उसके भी पीछे पड़ गए थे, उसको भी रोकने के लिए कोर्ट कचहरी तक को छोड़ा नहीं था। जीएसटी को न जाने क्या क्या कह दिया गया, पता नहीं, लेकिन आज हिंदुस्तान की अर्थव्यवस्था को और सामान्य मानवी को जीवन सुगम बनाने में जीएसटी ने एक बहुत बड़ी भूमिका अदा की। वो जमाना, एचएएल को कितनी गालियां दी गई, किस प्रकार से बड़े बड़े फोरम का मिसयूज किया गया। आज एशिया का सबसे बड़ा हेलीकॉप्टर बनाने वाला हब बन चुका है, जहां से तेजस हवाई जहाज सैकड़ों की संख्या में बन रहे हैं। भारतीय सेना के हजारों करोड़ रुपए का ऑर्डर आज एचएएल के पास है। भारत के अंदर आज वाइब्रेंट डिफेंस इंडस्ट्री आगे आ रही है। आज भारत डिफेंस एक्सपोर्ट करने लगा है। माननीय अध्यक्ष जी, हिंदुस्तान के हर नौजवान को गर्व होता है। निराशा में डूबे हुए लोगों से अपेक्षा नहीं है। केंद्री गृह राज्य मंत्री नित्यानंद राय होरें अज्ज राज्यसभा च जानकारी दित्ती जे ब'रे 2022 दरान जम्मू कश्मीर च 187 आतंकवादिएं दा खात्मा कीता गेआ ते 111 आतंक विरोधी कार्रवाइएं गी अंजाम दित्ता गेआ। केंद्री मंत्री होरें जानकारी दित्ती जे जम्मू कश्मीर च ब'रे 2022 दरान 125 आतंकवादी घटना ते 117 आतंकवादी टाकरे होए न। 2021 ब'रे कन्नै एह्दी तुलना करदे होई राय होरें दस्सेआ जे 2021 ब'रे दरान 180 आतंकवादिएं गी मारी मुकाया गेआ हा ते 95 आतंक विरोधी अभियान तोड़ चाढ़े गे हे। केंद्री राज्यमंत्री होरें बीजेपी मैंबर सुशील कुमार मोदी हुंदे आसेआ पुच्छे गेदे सोआलै दे लिखित परते च दस्सेआ जे 2021 ब'रे दरान 100 टाकरे ते 129 आतंक विरोधी अभियान तोड़ चाढ़े गे। भारत आसेआ मनुक्खी सहायता दे रूप च भेजी गेदी राहत समग्री, उपकरण ते राहत कर्मी तुर्किये ते सीरिया पुज्जी गे न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें इक ट्वीट राएं दस्सेआ जे 30 बिस्तरें आह्ला इक फील्ड अस्पताल लेइयै गेदे भारती वायुसेना दे द'ऊं ज्हाज अदाना पुज्जी गेदे न। इक होर ट्वीट च डाक्टर जयशंकर होरें दस्सेआ जे भारती वायुसेना दा C-17 globe master 3 कल रातीं तुर्किये पुज्जा। सूत्रें मुजब, भारत आसेआ एनडीआरएफ दी खोजी ते बचाऽ सरबंधी इकाइयां बी भेजियां गेइयां न, जिंदे च उपकरण, ज्हाज ते खोजी कुत्तें आह्ले डॉग स्क्वाड दे कन्नै 100 शा मते कर्मचारी बी शामल न। भारत नै C-130 ज्हाजै राहें सीरिया गी बी 6 टन थमां मती राहत समग्री भेजी ऐ। तुर्किये ते सीरिया च बड्डे पैमाने पर आए दे विनाशकारी भुंचाल करी मरने आह्लें दी गिनतरी लगभग 8700 होई गेई ऐ। मलबे हेठ दबोए दे लोकें दी तलाश दा कम्म बरोबर जारी ऐ। तुर्किये दे उपराष्ट्रपति फ्यूट ओकते होरें दस्सेआ जे भुंचाल करी 34,800 शा मते लोक जख्मी होए दे न। जम्मू कश्मीर पुलस दा आखना ऐ जे डांगरी आतंकवादी हमले च शामल आतंकवादी राजौरी जिले दे उप्परले प्हाड़ी इलाके दे जंगलें च छप्पे दे न, जिंदे बारै जानकारी देने आह्ले लेई 10 लक्ख रपेऽ इनाम दा ऐलान कीता गेदा ऐ। कल चिरें रातीं जारी इक चेतावनी च पुलसै आखेआ जे आतंकवादिएं दी कुसै बी चाल्ली मदाद करने आह्लें खलाफ सख्त कार्रवाई कीती जाग। ध्यानजोग ऐ जे 1 जनवरी गी इस्सै ब'रे आतंकवादिएं जिले दे डांगरी ग्रां च हमला कीता हा, जेह्दे च पंज जनें दी मौत होई गेई ही ते ओह्दे अगले रोज आतंकवादिएं पासेआ छपैलियै रक्खे गेदे आईईडी दे धमाके च बी द'ऊं बच्चें दी मौत होई ही। जंदे रोज इलाके दे लोकें इस वारदात गी अंजाम देने आह्ले आतंकवादिएं दा अजें तोड़ी पता नेईं लग्गने पर जबरदस्त रोह् रोसा बी प्रगट कीता हा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दिएं खबरें कन्नै पूनम डोगरा। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च केंद्र सरकार दे फ्लैगशिप प्रोग्राम जल जीवन मिशन तैह्त तोढ़ चाढ़े जा करदे कम्में दा वर्चुअल तरीके कन्नै जायजा लैता। उ'नें इस मिशन च अजें तोड़ी हासल प्रगति दा पता लाने लेई मैह्कमे दे अधिकारिएं ते आम लोकें कन्नै बी गल्लबात कीती। मुक्ख सचिव होरें अधिकारिएं गी आखेआ जे ओह् तैऽ समें सीमा दा सख्ती कन्नै पालना यकीनी बनान। उ'नें अधिकारिएं पर जोर पाया जे ओह् मुकामी लोकें गी बी एह्दे च शामल करन, तां जे भविक्ख च बी एह् योजना असरदार ते कामयाब तरीके कन्नै चलदी र'वै। प्रधान सचिव शालीन काबरा होरें मुक्ख सचिव होरें गी दस्सेआ जे 2019 थमां इस मिशन गी लागू कीता जा करदा ऐ ते इ'नें अजें तोड़ी खरी मती प्रगति हासल करी लैती दी ऐ। उ'नें इब्बी दस्सेआ जे सभनें ग्रामीण संस्थानें, जि'यां स्कूलें, आंगनबाड़ी केंद्रें ते सेह्त इदारें गी इस मिशन तैह्त पाइपें राहें पानी दी सप्लाई उपलब्ध कराई दित्ती गेदी ऐ। उ'नें इब्बी गलाया जे बकाया रौंह्दे ग्रामीण घरें गी इस ब'रे जून म्हीने तगर नलकें राहें पानी दी कनैक्शन उपलब्ध कराई दित्ते जाङन, की जे इस समें अवधि तगर मते सारे लक्ष्यें गी हासल करी दित्ता जाग। पनुन कश्मीर ने जम्मू कश्मीर सरकार आसेआ समूलचे जम्मू कश्मीर च नजैज कब्जे ते ढांचे ढाने दी मुहिम दी सुआगत कीता ऐ। पनुन कश्मीर दे प्रधान डाक्टर अजय चारंगू होरें इस बारै गल्ल करदे होई गलाया। करप्शन एट हाई प्लेसेस की घटना के रूप में नहीं देखा जाए। जम्मू कश्मीर इंटरनल सबवर्शन का शिकार रह चुका है और ये सारी जो यहाँ पे जमीनों पे कब्जा, यहाँ पे इलीगल कंस्ट्रक्शन का काम, ये सारा काम आंतरिक, जिसको आप कहें, विघटन की प्रक्रियाओं का हिस्सा रहा है। इसलिए बहुत आवश्यक है कि भारत सरकार भी और एलजी गवर्नमेंट भी इस बात का संज्ञान लेते हुए एक स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम बनाए, जिससे खास तौर से पीडीपी और नेशनल कॉन्फ्रेंस का जो रोल रहा है 1996 के बाद, यहाँ पे उसको एनालाइज करे कि क्या उनकी हुकूमतों में अलगाववाद बढ़ा है, उसको प्रोत्साहन मिला है। पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी दिएं प्रमुख ते जम्मू कश्मीर दियां साबका मुक्खमंत्री महबूबा मुफ्ती होरें गी अज्ज दिल्ली च इक विरोध प्रदर्शन दौरान दिल्ली पुलसै हिरासत च लेई लैता। एह् विरोध प्रदर्शन जम्मू कश्मीर च नजैज कब्जे हटाने लेई चलाए जा करदे अभियान दे विरोध च पीडीपी पासेआ आयोजित कीता गेदा हा। महबूबा मुफ्ती हुंदे सने पीडीपी दे केईं सारे कार्यकर्ताएं गी बी दिल्ली पुलसै हिरासत च लेई लैता। पार्टी दे केईं सारे कार्यकर्ताएं कन्नै महबूबा मुफ्ती होरें रेलवे भवन थमां संसद तगर मार्च कड्ढने दी योजना बनाई दी ही, जित्थै ओह् विरोध पार्टियें गी जम्मू कश्मीर प्रशासन पासेआ नजैज कब्जे खाली करोआने लेई चलाई गेदी मुहिम बारै अवगत करोआना चांह्दी हियां। उआं पुलसै जम्मू कश्मीर दियें साबका मुक्खमंत्री ते उंदे समर्थकें गी हिरासत च लेई लैता ऐ, जित्थुआं उनेंगी जंतर मंतर लेता गेआ। जंतर मंतर थमां प्रदर्शनकारी खिंड-बिंड होई गे। हाल च गै वित्त मंत्री निर्मला सीतारमण हुंदे आसेआ पेश कीते गेदे बजट च आम लोकें तगर किन्ना लाह् पुज्जग ते अवाम च इस बजट गी लेइयै केह् रौंह् ऐ, इस मसले च अज्ज भाजपा आसेआ भाजपा कार्यालय सांबा च बजट पे चर्चा कार्यक्रम दी शुरुआत कीती गेई, जेह्दे च बीजेपी दी लीडर ते साबका मंत्री प्रिया सेठी होर मुक्ख परौह्नियां हियां। बीजेपी दे सांबा जिले दे प्रधान कश्मीरा सिंह हुंदे आसेआ आयोजित इस कार्यक्रम च सांबा जिले दे डीडीसी मिंबरें, बीडीसी प्रधानें, म्युनिसिपल कमेटियें दे प्रधानें, सरपंचें, पैंचें, उद्यमियें, करसानें ते होर दूए लोकें हिस्सा लैता ते अपने-अपने विचार सांझे कीते। इस मौके उप्पर बोलदे होई साबका मंत्री प्रिया सेठी होरें आखेआ। उसको एक समावेशी विजन लेते हुए प्रधानमंत्री जी के नेतृत्व में वित्त मंत्री जी ने एक बजट पेश किया है। ये इसीलिए भी खास है क्योंकि इसके अंदर जो नेक्स्ट 25 इयर्स का विजन है, चाहे वो युवा को लेते हुए है, चाहे वो हमारे डिफेंस सेक्टर को लेते हुए है, चाहे वो रेलवेज को लेते हुए है, चाहे वो ट्रांसपोर्ट को लेते हुए है, इंफ्रास्ट्रक्चर को लेते हुए है, हर एक के अंदर जो है वृद्धि की गई है और महिलाओं को खासकर ध्यान रखा गया है। सरकारै एह् गल्ल साफ कीती ऐ जे नीट पीजी 2023 दा मतेहान गी अगड़ा नेईं पाया गेआ ते एह् अपने तैयशुदा समें अंदर 5 मार्च गी गै लैता जाग। केंद्रीय सेहत मंत्रालय ने जानकारी दित्ती ऐ जे सोशल मीडिया उप्पर राष्ट्रीय शिक्षा बोर्ड दे नांऽ कन्नै इक फर्जी विज्ञापन जारी कीता गेदा हा, जेह्दे च एह् दावा कीता गेदा ऐ जे नीट पीजी 2023 दा मतेहान अगड़ा पाई दित्ता गेदा ऐ ते एह्दे लेई हून 21 मई 2023 दी तरीक तैऽ कीती गेदी ऐ। मंत्रालय ने मेदवारें गी सलाह जारी करदे होई गलाया ऐ जे राष्ट्रीय शिक्षा बोर्ड दी आधिकारिक वैबसाइट गी चैक करदे रौह्न ते फर्जी विज्ञापनें उप्पर भरोसा नेईं करन। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।